Happy birthday to you. संगवारी हो, देख सकत ह, बर्थडे बॉय के पापा फोन लगाए हे। हेलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हंव संगवारी हो। ये जो वीडियो आप मन देखत हो, ये काफी समय हो गए, जब मैं रायगढ़ गे रहेंव ते घानी के वीडियो हे। वीडियो ला रिकॉर्डिंग करके मोर भाई के मोबाइल में छोड़ दे रहेंव और मोर मोबाइल फुल हो गए रहिस हे, डाटा, मेमोरी स्पेस नहीं रहिस हे मोबाइल में, तो ओकर वजह से छोड़ दे रहेंव। फिर से रिटर्न रायगढ़ गेंव, तो ओकर बाद फिर से लाने हंव डाटा ला, और थोकन काफी समय हो गए हे, 10-15 दिन शायद लगभग हो गए, ज्यादा भी हो गए या कम भी हो गए सही। तो ओकर बर खेद हे, काफी समय हो गए हे। अब बहुत जल्द मैं नया मोबाइल लेत हंव, त मेमोरी के भी समस्या नहीं होय, कुछ दिन ठहरो। तो अभी फिलहाल मोर भाई, मोर चिंटू बेटा के बर्थडे के ब्लॉग ला एंजॉय करो संगवारी हो। अगर थोड़ा सा भी अच्छा लगही आप मन ला देखे के बाद, तो सब्सक्राइब करे बिना मत जाहू, वीडियो लाइक करे बिना मत जाहू, शेयर करे बिना मत जाहू। तो चलो वीडियो एंजॉय करो। तो संगवारी हो, आप मन एक दो ब्लॉग देखे हो मोर पहले के, आप मन ला बताए रहेंव, रायगढ़ गे रहेंव, बाबा धाम गे रहेंव, चंद्रपुर गे रहेंव, सारा ब्लॉग आप मन ला दे हंव। लेकिन सबसे लास्ट में आथे ये बर्थडे वाला ब्लॉग, ठीक है, जो मोर चिंटू बेटा के बर्थडे, देख सकत हो यहाँ पर बर्थडे केक आ गए, साइड में भी डेकोरेशन चलत हे। तो आज आप मन बर्थडे के ब्लॉग देखो बहुत बढ़िया से, आप देख सकत हो पूरा फैमिली आ गई जगह, जितना ही फैमिली। तो चलो आगे ब्लॉग में अपन देखो कंटिन्यू, आप मन ला बतात हंव पूरा बर्थडे के ब्लॉग। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर हमार बर्थडे वाला केक, ये देख सकत हो कुछ इस प्रकार के। आज हमार चिंटू बेटा, एती हेलो कह ना, ओए हेलो कह दे, हेलो संगवारी हो कह दे, आज मोर बर्थडे कह ना, कह ना, कह ना, कह ना, कह ना यार। संगवारी हो, देख सकत हो बर्थडे बॉय शर्मात हे, कुछ बोलत भी नहीं है, कैसे यार? तो चलो आगे आप मन ब्लॉग में कंटिन्यू देखत रहो। आ देख सकत हो, ले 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 ले, एक घाव, एक घाव, एक घाव। हाँ, हाँ, चल ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हो डेकोरेशन भी यहाँ पर फुग्गा के डेकोरेशन लगा देन बढ़िया से और सिंपल से। और गाँव देहात में जैसे रहिथे वैसे बताना पड़थे। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर बर्थडे बॉय के ओकर पापा फोन लगाए हे, वीडियो कॉल में बात करत हे दे। कैसे यार? हाँ। ए लड़का। तो संगवारी हो, यहाँ पर आरती होत हे, देख सकत हो बर्थडे बॉय के, ठीक है। तो पापा दिखते नहीं है रे। अरे मामी, अरे बुआ, अरे बुआ, अरे ब्लॉगर चिंटू। ब्लॉगर, ए दे ब्लॉगर। न्यू ब्लॉगर। ए दे ब्लॉगर। कहाँ कैमरा हरे आगे वाला? हाँ, अउ छू दे रे। डबल ते काबर छू दे? दिखत हे का? ए संगवारी हो, देख सकत हो बर्थडे बॉय के पापा फोन लगाए हे। एको पापा मारे इसका। सब एक साथ पूजा कर ले। हाँ, सुनाई नहीं देत हे, बस देखत रहे जगह, मैं दिखा देत हूँ। रोटी बनात हन का बाबा? या। तो संगवारी हो, अभी आरती चलत हे पूरा। और रोशनी लुकाए हुए देख सकत हो, दिखत भी नहीं है। सब में छोटे जाते हैं, सब बड़े बड़े हो जाते हैं। यहाँ पूजा पाठ चलत हे देवता मन के। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत हो, लाइट जल गई। बेटा, एक साथ काटा ना, उसमें पकड़ लो। चलो, कैंडल ला। Happy birthday to you, happy birthday to you. हैप्पी बर्थडे चिंटू बेटा, बर्थडे टू you. मैं डाइट नहीं। मैं खा रही हूँ जी। चलो पहले बेटा। रुक जा, रुक जा, रुक जा, पारी है। चिंटू के दोस्त के ब्लॉग में ऐड करो जी। चिंटू के दोस्त। कहाँ है चिंटू के दोस्त मन, कहाँ है? रुक जा, रुक जा। तुम वीडियो कटिंग आज मत। तो संगवारी हो, देख सकत हो चिंटू के दोस्त, दोनों जी ना बेस्ट फ्रेंड। हाँ, अगल बगल आ जाओ। हाँ। अब दोस्त मन ला खिलाने यार, संगवारी। चिंटू, मम्मी को केक काट के खिला। काट दो ना जी। काट दो, काट दो। ऐसे काटिए ना। असली वाला चाकू ले आना ना। असली वाला हो, नकली है? ना, कटाई नहीं है ना। ऐसा है। रुक जा, रुक जा, एक बार रुक जा। चल, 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 रेडी। ठीक है, मस्त। तू ना, मोर जब मैं कर नहीं सकता। नहीं। गंगा दे दे है। मोला दे दे रे, मोर बड़े जेबे। है? जा, जा, बड़ा कन पैसा हो जात हे का चिंटू? अरे चिंटू। उमा, वो केक ला काट के वो मतलब लइका मन ला खिला दे। चला मोला जान दो थोड़ा सा। एकर का मालिक? एकर का मालिक? तो बुआ तो चाचा। मनीष है ना? लाइट जला दे ना तुम इसे तो खाओ। खाना बनाते हैं। नहीं बनाते। आप बनी। बनी रे। ठीक है। ले मनीष, ये देख ये। इधर देख, इधर। चलो। इधर देखो, इधर भी। रुका एक मिनट ना। भाई, भाई, भाई। मस्त दिखा था। ये वो नहीं है। दोनों से एक साथ ऐसे खाओ। अब मुंह लगाए के हटाओ थी, पका दीदी, बर्थडे चिंटू। तो तू देख। तो संगवारी हो, देख सकत हे, अभी पूरा सेल्फी चलत, देख सकत हे। चल, चल। होगे, होगे, चलो, चलो। तो केक लेते संतोष भाई ले जात हे, कहाँ ले जात हस गा? खाए बर ले जात हस? संगवारी हो, केक ले लेगे भैया। यहाँ पर मोबाइल में फोटो खींचे चलत हे। अब भैया सब ला दिखात हे ना गा। सब केक आपन नहीं होते। तो संगवारी हो, बर्थडे वाला ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही, तो थोड़ा सा भी अच्छा लगिस होही, आप मन चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो। तो चलो मिलबो ना ब्लॉग में कुछ नहीं, तब तक के लिए बाय बाय।